झाड़ू तो काढण लागी, यो सामान समून भी ठाणा होया करे। यो के दिखा इसने? हाय, तो तेरे समझ में कोनी आंदी के? इसमें समझण वाली कौन सी बात है माँ? जीजी लाग रही करण ने। यो तो करण लाग रही है, जो मन्ने कही थी, वा कोनी समझ में आंदी के तेरे? वो समझण की बात तो कोनी माँ, कै बै नाट ली मैं भी, तू भी भैंस बांध के बैठी है। मैं भैंस कोना बांध रही, तेरे को 50 रुपए कह ली मैंने। माँ! ले के दे, मन्ने रुपया चाहिए। तो माँ न्यू रुपये मिल जाएंगे, मन्ने कूटे, कित तै ल्याऊं मैं? तू मान के है, न्यू ना मिलना है। बेरा दे थारे घरक्यां ने, जब बेरा लगेगा, अगर रुपये चाहिए बता हमने। हाँ, फोन कर तेरे बाप धोरे। और छोरा का काम धंधा शुरू हो जाएगा। तम मन्ने एक बात बताओ ना सारी, अरे मेरे ब्याह में मेरे घरक्यां ने क्यां की कसर छोड़ दी थी? तमने जिस चीज पै आंगली टेकी ना, वा चीज दिवाई थी। थारा हो गया दूसरे दिन का काम। मेरे बाप का ओड़ ब्योंत कोन्या, ना अगले के पेड़ लाग रहा, अर झाड़ेगा, तेरी झोली भर देगा। माँ, जौन सी इसकी तरतरिया जबान चालण लाग रही है ना, पहले इसने काट, अगली बात फेर करिए इस तै। माँ, सही कहण लाग रही है। अर इसकी जुबान ना काट, अर इसका मार लठ, अर इसने घरां ने भेज। जिब ल्यावेगी किस लायक, इतने कोनी ल्यावे। ना रुपये ल्यावे ना, तो घर तै काढ दे, इस घर में कोई जगह कोनी इसकी। सुन ली, सुन ली के? सुन तो तू ले, ब्याही आ रही है तेरे। यो के सुन ले, यो के सुन ले। दाऊं, दाऊं टेक माँ। यो के सुन ले, यो। जब इसके 32 के 32 बाहर आवेंगे ना, जद या 21 लाख रुपये ल्यावेगी। तेरी जगह मैं होती ना, मेरे धणी ने काम की जरूरत होए, हैं? भाजी भाजी जाऊं है घर ने, अर रुपये लेके आऊं मैं। अरे यो कहंदा ना, बाप का के पेट भरया, पेट भरया, वो लोग मैं झाड़ू चढ़ा दूंगी तेरे। हाँ, कर लेना तो। एक बात बता जीजी, भाई का उजाड़ के तो किसे का ना बसाया जावे ना। क्या मुंह उजड़ेगा तेरे भाई का? बांटती देती आनी, छोटे हाथ कोनी होया करते भाई के। तेरे भाई की बहू कोनी मंगाई, रुपये 21 लाख मंगाए सै, जो उजड़ेगा। तो खुद की मेहनत की कमाई तै ना वा फब्या करे, न्यू ना सासर की कद्दे ना फब्बे। या पहले ते तो सै। किसी लुगाई सै तू? तू ले काम, फबा लेंगे बेबे। हाँ। तू बोलण की जरूरत नहीं है। फब्बेंगे ना फब्बेंगे, हमारा काम है। ये नहीं तो देगा। इसके गट्टे छांग, इसके गट्टे छांग। एक और तन्ने जान तै मार दूंगी। बोल। चल, जोगी तो छोड़ दे ना, जागी क्यां तै या? ले आगी, अक दे वो लख में झाड़ू तेरे। ले, ले। ड्रामे करण लाग रही पड़ी पड़ी, कै दिन हो गए? इसे का तो फायदा है, इसे का लोग का शोरूम करवाऊं और मन्ने के दान में देने हैं। तेरे घरक्यां की वाह वाही होगी। अरे बटेऊ ने शोरूम कर राख्या सै, कम त्याणी भी मुंह सा भरा है। ये टूटे ना। देख, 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 ऊपर खिड़की मार ले रे, जी तो ऐसा करा तने। लो, तै करते कोनी, तू चूड़ी पहर ले, या रुपये को ला के दे। अरे या के, इसका तो बाप भी लाएगा, ज्यादा पढ़ ली पा गया मैं। खड़ी हो नहीं बे। खड़ी हो, खड़ी। खड़ी हो। हो, खड़ी, हो, खड़ी। इसका जाम तारना पड़ेगा, इसका जाम तारना पड़ेगा। मर जाएगी। मरती है तो कौन तू? तू मर जा ना, कम से कम नू तसल्ली हो जाएगा मर की। कोनी ला के दे रुपये। हो, चल, जागी, जागी, ले, टसवे ना पावे। जागी ना। जागी कि नहीं जागी, नू बता। ना साइड हाँ, नहीं भेज। ले। जागी ना? हाँ, ना तो देख ले फिर। ले भाभी, इसका रिमांड लेके आ एक बार, सुथरी ढाल। माँ का बस की बात कोनी, तू है संभाल। ढूंढ रे बात सुन रही। अरे मैं नू सोचूं किसका हाथ पाथ टूट जाएगा। हाँ, इसी सिया का किमे ना होया करे माँ। जा तना मार दी इसका, या राजी राजी चली जाएगी। और जब ना गई तो इसको घेटू में दूंगी गुट्ठा। जी तो नहीं मार दूं। इस बरगी हाथ दे भी ना मरे घेटी में गुट्ठा। बावला हो रहा है बेटा तू, डट जा। हेलो, माँ। ओए के था माँ, तू मन्ने एक बात बता ने, तन्ने इस घर में क्यों धक्का दी मैं? कुछ ठीक कोना माँ उरे। इन सब ने बहू तै ना, सिर्फ बहू का घर तै आने आला धन तै मतलब है। आए शालू, धन की के कमी छोड़ी थी बेटी, धन तो भतेरा दे रख्या है। जितनी म्हारी औकात थी ना, उस तै फालतू फालतू कर रख्या हमने। माँ, आज सारा घर ने मिल के मारी है मेरे। न्यू बोले, बोले काम शुरू करना है, म्हारे तो शोरूम खातर 21 लाख चाहिए, और जब नहीं लाओगी ना तो आड़े काढांगे मार के। तू न्यू बता, 21 लाख रुपये थोड़े होंगे बेटी, उन्हें तो घसड़ देने कह दी। इब एकदम तो कित तै आवेंगे, न्यू तो देख तू। माँ, हैं? मैं तो नाटी थी, तन्ने बेरा है, हाथां पे के, पैरां पे के, सारे चोट मार रखी है मेरे। Our new कही है, अक सांझ तक अपना घरां चली जाइए। मन्ने न्यू कह के पेंडा छुटाया मेरी जेठानी ते। अक मैं फोन पे कह दूंगी। कोई ना, तू चिंता ना करे। तेरा बाबू बारणे नै जा रहा है, आ लेण दे उसनै घरां। मैं करूंगी तेरे भाई तै, तेरे बाबू तै बात बेटी। अरे माँ, तन्ने इसा घर क्यों ढूंढा है मेरे खातर? तो बेटी, घर तो ठीक ए ढूंढा था, पर सारा कर्मां का रोला है। कर्मां बिना अच्छी चीज कोनी मिल्या करती। ना माँ, कर्म कोन्या, खानदान ए गंदा है। सारे के थाली के चट्टे बट्टे ये तो। कुछ भी कर माँ, पर इन तै बचा ले मन्ने। चिंता ना कर तू, न्यू तो ये रहेंगे, कोई ना कोई तो इलाज काढांगे बेटी। ठीक सै। घणी चिंता करण की जरूरत ना है। क्या हो गया माँ, किसका फोन था? शालू का फोन था। तो तू रोवै क्यां तै है, किमे बात भी होई होगी। मारे उसके सारे कुणबा नै। फिर मारी? हाँ, न्यू कहे 21 लाख रुपये ल्या, इसने काम धंधा शुरू करना है, इतनु बता ना। तो म्हारा घर तै शुरू करेंगे के काम धंधा? हम कड़े तै दे द्यां? इसतै बढ़िया तो अपणी छोरी नै अपणे घरां बुला ले। उनकी आदत कदे भी कोनी सुधरे माँ। तू न्यू सोच रही हो अक वे सुधर जांगे, अच्छे इंसान बन जांगे। हैं, कदे कोनी बणे वे। तो हमने के ना दिया, हमने सारी जरूरत की चीज दी है, फिर भी मेरी बेटी नै इतना दुख। तो माँ किसी माँ हूँ मैं, कुछ नहीं कर पा रही। तो माँ कर सके है, अपणी छोरी नै अपणे घरां बुला ले। न्यू कब तक पार पड़ेगी, न्यू बता। बात करांगे, तेरे बाबू नै आ लेण दे। हाँ। आज चिंता ना करे, सब किमे सही हो जाएगा। कुछ सही ना हुआ। कह ली बाबू मन्ने, मेरी करया माटी मत कर अगर खेत में ले जाएगा। अच्छा, साबत उम्र मैं लाग्या रहूं, तू घर में खाली बैठा बैठा खाए जा बस, हैं? और दूरा करवा लेंगा। थोड़ी हाण का काम था, वो पाइप ठीक करने थे ना। चल तू भी ले। महीने में 2-2 किलो घी मत लेकर जा। जब अरे, जब काम याद ना आंता तने, आज यो काम हो गया ना, तो काल परसों में तने बेरा पाट जाए। अब क्यूकर खेतां में पाणी आया करे। रोटी खा लें। रोटी खा लें। 24 घंटे चरण का काम सै। ले रोटी घाल दे। रोटी खाओगे, पहले बात सुनोगे? के बात होगी? इतनी सीरियस क्यां तै हो रही है? वो छोरी का मारे फिर। उसका फोन आया था, इसी भुंडी तरियां पे बात न्यू कहती, सारे कुणबे नै मारे और 21 लाख रुपये मंगावे हैं। 21 लाख रुपये? क्यां के 21 लाख रुपये? जो किमे मांगा, माँ थारा चाल लिया दिमाग है। एक एक बै कही थी उनने, कती मंदी मंदी डिमांड पूरी कर दे, कर दे, कर दे, कर दे। सदगी पे। और मार दिया, आज तो हाथ भी ठा दिया। तो फिर और के करते भाई हम? खा रखी है रोटी बाबू, मैं जाऊं और मैं देखूंगा के सीन हो रहा है। तेरा दिमाग ठीक है के? के करेगा जाके? बोला, के करेगा जाके? वाह बाबू, तू बड़ा सही। छोरी के बाड़ लाग रहे, बोला, के करेगा जाके? मैं बताऊं के करूंगा? दिमाग ने शांत कर ले, तेरे गुस्से का मन्ने बेरा, उड़ै जाके और खरा माटी कर देगा तो तू। खरा माटी होनी है, आज ना तो काल होनी है बाबू, होएगी वो तो। तो मेरी काल मार के घेरते छोरी ने, सुननी है के? मेरी बात तो सुन ले। देख, तेरा छो और उस छोरी का काल कट्ठा हो जाएगा। तू किमे गड़बड़ कर का होगा? अरे मेरी माँ ब्याह राखी है, बेच कोनी राखी, आगी समझ में? हाँ, तो जो म्हारा पूगा हम देण लाग रहे, रोज की रोज नई नई चीज आऊंगी। देख, दर्द म्हारे भी हो है, म्हारी भी छोरी सै वा, तेरी एकली भाण ना लागदी वा। शुरू में ये पंगे शुरू हुए थे ना, मैं जब थारा मुंह माथा फूकण लग गया था, बाबू ना है, कर लो फैसला, कर लो फैसला, रहने दो ना। घर बसाना लोग दुख है, अपनी इज्जत, या इज्जत मान मर्यादा धरी की धरी रह जाएगी आड़े। अरे जब उस टाइम तो मैंने न्यू सोची थी कि उन्हें जरूरत होगी, मन्ने के बेरा था कि उनकी भूख सै या। जरूरत में अर लालच में फर्क होया करे बाबू, तू मन्ने एक बै जाण दे, सारे फैसले आज कर लाऊंगा मैं। मेरी बात सुनो, वो छोरी ने दुख हो जाएगा, कोई फैसला लेवांगे आपां, मिल बैठ के एक बात करांगे, अक नहीं? तो इब कुणसा सुख हो रहा माँ, बावली बात करण लाग रही। आज तो इतना ऐसा होया, जो काल ने किमे और ऊक चूक होगी तो। ओ बेटा, शुभ शुभ बोल, और गुस्से में लिए हर फैसला गलत होया करे। इस दिमाग तै काम ले ले, मैं अपने आप देख लूंगा के करना है। जब इसी इसी बात घर में हो तो दिमाग ना चल बाबू। तू सुन मेरी बात, तेरा बाप कर लेगा, ये बैठा है यो, एक बार देख तो ले इसकी तलो तार। देख। फिर जै इसका बस का ना हो, फिर तू किम्मे कर लिए, मैं तेरे कती नहीं रोक। ये बात सारी यार थारी। एक मौका और दे दे, मैं बनवारी तै बात कर लूँ, वो किमे सिल हाँ, डाल देगा बेटा। बनवारी तै बात कर। यही पुलिस थाने तहसीलां तै कुछ ना होवे, बस एक बार जाण दे। तू एक बार सारा सारा बाबू क्या हुआ? आग ठा के भी देख ले, तू मन्ने कह दे, मेरा मुंह पर थप्पड़ मारिए। तू भीतर चल, भीतर चल, भीतर चल। मेरी बात मान ले, तू मान ले। कानून भी तो बन रहा है खातर। अरे कानून तो रहेगा तो ले रहा, मांगे ताक ले कानून है। इन्हें शांत कर ले तू। शांत के कर लूं, वो छोरी के घणे मार रखे हैं। इसी भुंडी तरियां रोवै थी, डांगरां की तरियां काट राखी है वा। छोरा गलत कोनी कहता स्याणा, हमने कोनी ब्याहणी अपनी बेटी, हम अपने नै घरां राख लेंगे, क्यूकर फैसला करवा ले। लठ ठा ल्यां, आग ल्या के जगह सिर फोड़ आवां, थाणा तहसीली हो जाए जब बढ़िया है। अरे कम तै कम, देख तन्नै बेरा है, बनवारी नै आज ताईं गलत सलाह ना दी है, वो काढेगा हमने इसमें तै भी। 21 लाख कोन्या म्हारे धोरै। नहीं बेरा। यो छोरा मर जाएगा, यो क्यूकर तारेगा कर्जा, इसकी मौत आ जाएगी। बेटा मर जाए। कोना लागण दूं रुपये, अर सै भी कोना। बेटी, सवेरे थोड़ी बखत तै उठ्या कर, तेरा बाबू भी ड्यूटी पर जा, तू कॉलेज में जा। अरे कदा काम छोड़ जा सै, वो मन्नै मुश्किल हो जा सै करणा। दादी, तन्नै बेरा तो सै, मैं 11 बजे ती तो रात नै पढ़ूं, क्यूकर उठ्या जागा तड़के? बेबे, और कम पढ़ लिया कर थोड़ी सी के, इतना ऐसा है। माँ। हाँ बेटा। ले मैं चालूं ड्यूटी पे। हाँ, ड्यूटी पर तो चालेगा भाई, ड्यूटी तो करणी ए सै। माँ, एक बात बता, सांझ नै किमे लेणा है के? बनवारी। आजा। आजा बेटा। आजा। अरे, बहुत घणे दिन में आ, बैठ। के करां भाई, टाइम ना लागता। और बेटा, ठीक ठाक तो सो? अरे, ठीक। तेरी बेटी नमस्ते करे। ए, नमस्ते। जींदती रह। हाँ, बढ़िया बेटा, बड़ी होगी अभी, है? हाँ भाई, संभाल जाया कर आके, कै दिनां पाछै आया है, देख, होड़ देखी थी, भगवान की दया तै स्याणी होगी तेरी बेटी। कड़ै भाई, आड़ै खुद के संभाल ना होंदी, औरां की तो के करूँगा। अजय, के बात होगी? माड़ा माड़ा हाँ बोल लिया, किमे कोई समस्या है, मन्नै बता। के बताऊं भाई, भीड़ पड़ रही है सिर के ऊपर। तन्नै आच्छी ढाळा बेरा है अक माँ बाप की खुशी छोरी गेल्लै हो, अर जब छोरी दुखी हो जाए, तो फिर माँ बाप की तो मराए जा। तेरी छोरी बहुत घणी दुखी हो रही है उड़ै। क्यों रे, के बात होगी सी? के बताऊं माँ, वो है दहेज आळा चक्कर, छोरी घणी दुखी कर राखी सै। शुरू शुरू में तो उनका कम मुंह पाट्या करता, कदे लाख दे दे, कदे 2 लाख दे दे। छोरी गेल मारा पीटी होया करती, मैं क्यूकर ना क्यूकर जुगाड़ कर दिया करता, उन तै दे भी दिया करता। ईब के मांगे हैं? ईब की बता हद कर दी भाई, 21 लाख रुपये मांगे हैं। हाँ, तो दे दे, ठीक सै। पहले भी तो इंगे नुंगे तै जुगाड़ करके तन्नै 1 लाख, 2 लाख कट्ठे करके दिया करता ना। साहूकार माणस है, दे दे 21 लाख। अरे किसी बात हो सै, थोड़े है तेरे रुपये हैं, दे दे ना। बावली बात करण लाग रहा तू, के बोलण लाग रहा है भाई? डट जा, घणी ना बोले। पहले कित जा रहा था, मैं मर रहा था भाई, तन्नै इतना नुकसान खा लिया, छोरी इतनी दुखी होई वा तेरी पाछै। पहले अपनी माँ नू सूं उसने, पहले क्यों ना बताई भाई तन्नै? के बताता भाई, मन्नै तो सोची ना थी कि आगे आगे इसी कहानी बन जाएगी। मैं तो उसका घर बार देखूं था, खामखां का किमे बात बने, जो थोड़ी बहुत इज्जत रह रही है, वा भी लिकड़ जा। भाई, दाबा खराबा कर दिया करे, तन्नै देख ली होगी आज या बात है। अर मैं कर दूंगा इब उनका हिसाब, हमने करया के है? माणस आपां धोरै करे सैं, अर मेरे हाथां तले जो माणस आ जा ना, वो माणस जिया तो करे, पर जीण के लायक नहीं रहा करे। मैं देख लूंगा आप उन्हें। ना भाई। रिपोर्ट कटा, ले FIR लिखा। मन्नै ऐसा काम ना करणा। तेरे धोरै एक विश्वास के साथ आया सूं, बस इसा काम हो जा अक अगला के समझ भी आ जा अर मेरी छोरी का घर बस्या का बस्या रह जा। अरे इसे सत्यानाशी लालचियां का ना भरया करे सै, वो तो आखिरी में बलि ले लिया करे बाळक की, अर धन भी जा अर काळजा भी कटे। चाचा, मेरा बाबू ठीक कहण लाग रहा है। इसे इसे कसाई जब काबू में आया करे, जब उन्हें जेल में गेर के कुट्या जा। आई भाई बात समझ में, मैं अपने आप देख लूंगा उन्हें। उनने पुलिस का नाम सुण्या सै, पुलिस देखी कोन्या है। हो भाई। अरे हम तो लकीर ने भी सांप कहवा लिया करां, हांग्या कहवा लिया करां। अर तू न्यू कह रखा है, तेरे पे ले रखा है जो, उसने तो साइड में धरे, जो ना ले रखा, उसकी भी हाँ भरवा कर वो भी कढ़वाऊंगा उनकी खाल खींच के। ना भाई, मन्नै कुछ ना चाहिए, बस मन्नै नू चाहिए अक मेरी छोरी उड़ै सुख शांति तै रह। इसा कोई काम ना करणा अक काल नै थाणा तहसीली होवै, पंचायत होती हांडै, दोनों घर फिर भी मेरे सैं। कोई सी बात कोन्या होवै, तू नाटेगा ना तो भी मैं अपने हिसाब तै करूंगा जो काम करना है, लेकिन छोरी के घर बार के ऊपर बात नहीं आने दूंगा, इतनी मेरी भी गारंटी है, और उन्हें सुधार दूंगा, या बात भी मान ले तू। बस मन्नै धर्म संकट तै काढ दे भाई। दिन रात ना सोया जाता, ना खाया जाता। बात सुन, ये आंसू मत बहावै, जब ती मैं जीण लाग रहा सूं, जब ती तन्नै आज ती तन्नै मेरे ती काम बताया के सै, तन्नै आज ती मेरी नौकरी का असर देख्या कित सै, तन्नै आज ती तेरे भाई की पावर का बेरा कड़ै सै। तू आज देखिए, मेरे तो एक फोन में, मेरे एक फूंक में घास जले सै ना मेरे यार। अरे यो तो एक छोटा सा केस है बस। मैं इसका तो हवलदार बुला के थाने में सिर्फ एक बार घुड़की घुड़की घालूंगा, तू कहेगा तो हाथ भी नहीं ठाऊंगा उसके ऊपर। पाधरा हो जाएगा कती नो। अरे इसतै बड़ा काम के होगा, तेरी बेटी सुखी रहेगी तो सब तै बड़ा सुख तो यो होगा तन्नै। बस माँ, या ए आस लेके आया था। बेटी, एक काम कर, मैं थाने में फोन कर दूँ, कोई बात ना, थोड़ा लेट चल्या जाएगा, 2 घंटे। रोटी राटी बना दे, ना गर्मा गर्म रोटी खाओगा आज तेरा काका, कई दिन बाद मिले सां। न्यू थोड़ी जान। चल बेटी, मैं करवाऊंगी लाग के। छोरी खातर कोए रिश्ता देख्या? चाल रही है बात। अरे, मन्नै लगा है 15-20 दिन में करे दूंगा मैं, रिश्ता हाथ रहा है और पक्का भी हो रहा है। बस मैं देखूंगा एक बार वो मेरी छुट्टी ही सैंक्शन हो जाए, वही बोल के माँ 5-4 दिन में, फिर हफ्ता 10 दिन में दे देंगे। ढंग का रिश्ता देखिए भाई, कदे मेरी छोरी की ढाला दुखी हो जाए मेरी लाडो। लुगाई देखी भाई संदीप, इस लुगाई तै तलै तलै। के हो गया इब? तेरे तै के कही थी इसनै? अक मैं मेरे घर नै फोन कर दूंगी, जाण की टाल कर दूंगी। घर नै कोनी, थाणा में फोन कर राख्या सै। मेरे धोरै फोन आया और मेरे तै इसी इसी सुणाई है उननै। इसकी इतनी हिम्मत है? थाणा में फोन करया? दिवा दी इसने। हाँ, थाणा आळा फोन आया था, बोला, "सुधर सकावा उड़े, तेरा इसा जाम तारांगे।" यो तो असली खप्पर भरणी लिकड़ी वर्मा, हैं? मैं कहूँ थी ना, इसका इलाज बंधे बिना मानना कोनी आ। ना माँ, जागी माँ, आपका पीहर जागी। माँ, एक बात तो कहणी पड़ेगी, चमड़ी तो या मेरे तै ही मोटी ले रही है, इतने मारे उसकै, पर कोई फर्क नहीं पड़ा। गुल्लू, आज तो इसी बेइज्जती ना हो यार, तन्नै न्यू कोनी बेरा के तेरा भाई किन गेली बैठ उठ करे है, अरे मंत्रियां गेली उठ बैठ सै, और आज जो थाने में नाम आया है, इस तै कितनी बदनामी हुई होगी अपनी। अरे बात सुन, जब तेरे पै या समेटी जा बात, तो समेट लिए, इसनै भीतर की भीतर रखवा दे बात नै, ना मैं इसके सारे घरक्यां नै खा जाऊंगा और डकार भी नहीं लूंगा। सही कहा बेटा, इनका किमे न किमे तो इलाज बांधना पड़ेगा, न्यू बात बणे कोनी। स्याणी, मैं सुसरा घट गया, इसका हाथ कोनी ला सकूं, इसकी खाल तार दे, दिखा दे तू सासू इसकी। बाबू, या सारी कमी गुल्लू की है, एक लुगाई काबू में कोनी करी जांदी इस पे। किसे नै किम्मे करण की जरूरत कोनी। अर के कहा भाभी, लुगाई काबू में ना करी जांदी, आज इसनै काबू में करके दिखाऊंगा। सही है बेटा, तू काबू कर लेगा तो ठीक सै, ना तो फिर हमनै करणी आवै सै। माँ। का इलाज ना हो लेगा ना, इतणा ना तो आँख इसकै हो है और ना आँख हो इसके घरक्यां कै। हाँ। अरे या आँख म्हारै कर देगी, सारै थू थू करवा देगी और किम्मे कोनी। किम्मे बात कोन्या, गया ना गुल्लू। तू ना थाने में जाके ना उसका नाम कटवा उड़ै तै, रफा दफा कर इस मैटर नै, आगे नहीं बढ़नी चाहिए बात। जा हूँ थाने में मैं एक बार। हाँ। उड़ै निपटा आइए, ये तो काम में ऑफिस यार। खा लिया खून इस लुगाई नै म्हारा तो। माँ, कोना चाहिए मन्नै इंसाफ, मन्नै ना बेरा, मन्नै तू घरां बुला ले। बोझ होगी के मैं तेरे पे? करूँ माँ फोन, करूँ थोड़ी देर में। तन्नै के सोची? तेरा बाप तै कह के ना है और थाना में फोन करवा देगी, किमे बिगाड़ लेंगे वो म्हारा? ना, थारा कुण के बिगाड़ै था? शर्म ना आती ये बात कहते हैं? लुगाई हूँ तेरी, सात फेरे ले रखे तन्नै मेरे गेल। दुख सुख क्यां का भी तो साथी कोन्या तू। दुख सुख का साथी हूँ ना। कित है? मन्नै ना देखता आज तक। देख, होया, होया साथी तेरा? साथी तो तू कोनी मेरी। अरे एक काम कही थी, वो काम कोनी आंदा, एकली लुगाई सै, पूरा घर नै अधर ठा री सै। मेरे मारे धन ना मिले थमनै, आगी बात समझ में। अर थाणे तहसीलां के काम तो तम खुद करण लाग रहे हो। अरे लुगाई कै मार दी, भीत कै मार दी। इसा मर्द बणा है ना तो कमा बाहर लिकड़ के, 21 लाख खुद कमा, जब बेरा पाटेगा कोडे की रकम हो। जै इसे मन्नै बाहर जाके कमाणे सै तो तन्नै धोकूं मैं? क्या खातर ल्या राखी सै तू? धन कमाण खातर ल्या था। हाँ, धन कमाण खातर ल्या राखी सै। और इतना बड्डा घर में हमने क्या दिया था? मान तू, असल में तेरे बरगी लुगाई है ना, प्यार तै कदे मान ही नहीं सकती, मान ही नहीं सकती। बोल, बोल इबे, देख 21 लाख रुपए, म्हारा खानदान की नाक कटवाण लाग रही है, नाक कटवाण लाग रही है। बोल ले, मेरी बात सुन ले। के तो आज इस घर में तू रहेगी, के मैं रहूंगा? वे आया पाछै है ना, जो मन्नै कही है, वो कहो। बेबे, बेबे। शालू ए, ए बेटा। मार दी मेरी बेटी। हाँ? हाँ। मार दी किसने? तमने मारी है। हमने क्यों मारी? आप फांसी खा के मरी सै। झूठ बोलण लाग रही सै। कम तै कम भगवान तै डर ले। और तो मन्ने के मिलेगा काका, एक बात बता, मैं भी तो इसे घर की बहू सूं, मेरी गेल्या किमे ज्यादती ना करी इनने। दिन रात तड़पाई है छोरी, आज इतने रुपये ल्या दे, आज इतने रुपये ल्या दे। गैल चाल्या करते थारी, ठीक सै। मारी मना कही थारी बेटी थी, आप मरी सै, हमने तो लटकी पाई सै, घरां भी कोना थे हम तो। माँ। मेरी बेटी ने बताई थी मेरे ते, माँ मन्ने बचा ल्यो, मन्ने मार देंगे कसाई। बचा लो तो या नू कह थी, या किते फोन फान पर बात करया करदी, अर मन्ने बेरा पट गया। अरे झूठे हो, झूठे हो। अरे मरी मरी, मरी मरी, मरी मरी का इल्जाम लगा मेरी बेटी। मैं न्यू कहूँ, वो क्यों टिकाई तो बात करण लाग रहे थे, न्यू सोच के ना इसके माँ बाप हो, इसके पीहर आले हो, ठीक सै, ये बड़ी बड़ी बात मानने की जरूरत ना हड़े। अब बड़ी बड़ी बात मारा, हाँ। अब मारा। और कौन मारे सै? रोज की रोज थारी नई नई डिमांड। आज इतने रुपये चाहिए, आज इतने रुपये चाहिए। अरे कुर्सी पूरी कर दी म्हारी डिमांड। अरे ये खा ली मेरी बेटी, कितना करोगे? हमने कित खा ली? फांसी पर लटकी सै आप। और थम न्यू कहो। कौन है रे? लटकी कमजोर। लटकाई है। क्यों छोड़ने लग रहे हैं? ओ भाई। ओ कानून। मेरा यार है, पुलिस सब बेटी कर देगी। ओ कानून मंत्री। मेरी बेटी उल्टी आ जाएगी क्या? अरे उल्टी आओ चाहे ना आओ, पर या ली मर। पर थमने इसे लक्षण दिए के, हैं? के किसे के लिए गैर चालिए और घर के हथियार जाते फांसी खा जिए। बहुत हो गई रे। आंगली नीचे कर। ओए! तू कर खड़ी हो, चल। हम तो पे फूक ले। खड़ी हो। आज लड़की जरूरत ना है। सड़क यार को। चलो बाहर। क्या लग रही, इसने संस्कार दे दिए। आगे ना ले। चले। हम लोग को कर धक्का मार। अरे आप अंतिम संस्कार कर लेंगे हम इसका, जा। अंतिम संस्कार कोनी होगा, पोस्टमार्टम कराएंगे अपने। ए, कोनी, कोनी उठेगी, चली जा आराम से, दो दो अर्थी उठेंगे अड़ते। अरे बाप लो भी आएगी। हम ता वो कर लियो। इल्लो भी आएगी, भेंट चढ़ा दी तुमने। मेरी वाली लो भी आई, भेंट चढ़ा दी। संस्कार दो, अरे रोंदे आवे। बेवकूफ आदमी। अबे कड़ा ना मचावा। बोली मैं कित ल्यावांगी बेटी? उन्हें बोल्या क्यों ना कि मेरी बेटी तन्ने मारी है? के बोलता? कुछ बोलण दिया, कुछ सुणी म्हारी? धक्के मार के काढ दिए। मेरी सुणी बाबू, मैं भी तो कहा करता कि टन टन मैं आड़े खत्म कर दूंगा, आड़े खत्म कर दूंगा, पर ना, तन्ने ना जाणा, तू तो आगे बड़ा के कर देगा। यो होगी कैसा जी बोल ले, इतना मेरी बाड़ दे। चढ़ा दे उनका बैठ हुआ बेचारी। अरे वो रो के कहवै थी मेरे तई कि माँ मन्ने बहुत बुरी तरह मारे हैं, मन्ने एक बै ले जा। अरे मैं किसी माँ हूँ रे, अपनी बेटी की एक भी ना सुनी मन्ने। मका सब ठीक हो जाएगा शालू, मैं हूँ ना। ये मैं कित हूँ, के करूँ, कित जाऊँ, कौन से कुएं में बड़ूं, मेरी बेटी आ जा। कहण लाग रही है, सुणो वा छोरी मेरी के लागे ना थी। अर आंगली पकड़ के चलना सिखाया मैंने उसने। कांधे पे बैठा के दुनिया दिखाई। फिर के फायदा होया बाबू? वा दुनिया थमने और किसी की बलि चढ़ाण ताई दिखाई थी के? क्यों कोनी करा समाधान? माँ मन्ने तेरे ते कितनी बार कही, अक तू जा, तू बुला ले उसने, आड़े राख लेंगे, पर ना, तेरा बाबू कर देगा समाधान, तेरा बाबू कर देगा समाधान। देखे न्यू बेरा था अक वा इतना तगाजा कर जाएगी, उस पर कोनी बर्दाश्त हुई होगी। अरे डांगर की ज्यों काट रखे, मैंने देखा था उसका मुंह उघाड़ के, उसके मुंह में भी नीले निशान हो रहे थे, उसकी घेटी में भी निशान हो रहे थे। मैंने देखा था उसका मुंह, वो बोलना चाहवे थी कुछ। सारी गलती मेरी है सर। मैं समाज की रीतां तै डर गया था। तू सोचे गया कि उसका घर बस्या रहे। वो समाज बेटी ल्या देगा के उल्टी? मन्ने के बेरा था मेरी बेटी ने खोस लेंगे। इतनी मन्ने छोरे की खुशी ना होई थी होण में, जितना मन्ने बेटी की होई थी कि बेटी की जिस घर में हो ना, उस घर में लक्ष्मी का वास हो। आज मेरी लक्ष्मी चिढ़ा दी। स्याणा, म्हारी घर, धरती, म्हारी जमीन जायदाद सब कुछ बिक जाओ, लेकिन उन बंद्यां का इसा हाल कर दे अक वो सात जन्म तक याद राखें अक किसे की बेटी मारे तो के असर होया करे। चाहे किम्मे ना बचो, मैं रोड पर रह लूंगी, मैं अपने बाळकां ने झुग्गी झोपड़ी में राख लूंगी, मन्ने कोनी चाहिए यो घर, पर मेरी बेटी ने न्याय मिलना चाहिए। शौकी, तेरी बेबे। मान ले साले बाबू, मेरी बात मान ले साले। आज मेरी बाड़ जिंदा होती, मार दी ना वा। चिंता मतना करे बेटा, मेरी बगिया का फूल उजाड़ा है उनने, चैन तै तो उनने भी ना रहण दूं। तेरा सब कुछ छीन लिया, तेरी सूं खाऊं स्याणी। पाणी भी जब मेरे हलक तै नीचे उतरेगा, जब उस सारे परिवार ने जेल के भीतर करवा दूंगा। इसी सजा दे दे। अरे बाहर लिकड़ण तै तरसेंगे वे, बाहर लिकड़ण तै तरसेंगे। माँ, गाम में तै एकाधी लुगाइयां ने बुला ले, वो गीत गात गा ले। अरे गा रखे हैं गीत, हमें बतेरी। के न्यारे गीत गा के तू अड़द पर नो ले। 2 घंटे पहले फोन करया था मैंने। बेरा ना माँ के तो के तो हो रहा। चल आजा। चल। चल भाई भीतर। गुलो लेके जा बहू ने। चल बाबू तू भी। तेरा भी टीका काढूं, हो ले भीतर ने। के हो रहा है तेरे? इतना भुंडा मुंह क्यां तै कर रही है? सही कर रही हूँ। या दलदर ल्या के छोड़ दी आड़े। कोई बढ़िया घर बार की ल्या और छोरा दूजबर ए तो था। पूरा मुंह माथा क्यों ना फूक्या माँ का? माँ, छोरा तो दूजबर था, वो तो फिक्स है, पर नू बेरा है किसकी बेटी है, नू बेरा है किसके किल्ले कितने आवें। भाई, यो तो कोनी ज्ञान तने। भाई कोन्या इसके। ठीक है। ठीक सै, सारा हिस्सा का तने रहेगा। रोड पे किल्ले लाग अर बाप सै पुलिस आला। हाँ। हाँ। फिर तो ठीक सै भाई, फिर तो तू के जाणै, मैं जोहड़ में नहाणियां के समुंदर में गोते मारया करूं अर सूखा ना लिकड़या करूं। ये भी इस मुंह ने न्यू करके ना राखू के तोरे। इब राजी राजी, चल। उसकी जी हजूरी कर ले थोड़ी सी। हाँ, ठीक सै बेटा, आजा फिर तो आजा। के करण लाग रही है? किमे ना। बैठ जा। देख शानी, तन्ने तो बेरा है, जो कुछ भी होया, ब्याह तो इतना रंग चाह तै ना होण पाया, लेकिन हाँ, एक छोटा सा तोहफा लेके आया हूँ तेरे खातर। मुंह दिखाई का नाम पे लगा ले। और रही बात प्रोग्राम की, तो ये तो घणे वाणे ठाणे आवेंगे, तो थोड़ा मन में नू ना करिए, यो किसा ब्याह करया, कोई गाजा बाजा ही कोन था, सूखा ब्याह कर दिया, थोड़ा मन में ना लिए। देख स्याणा, और तो मैं किमे बात मन में कोन लूँ, पर मन्ने तेरी माँ के अच्छे ख्याल कोन लगे, अजीब ढाल देखे थी वा। माँ का तो थोड़ा सुभाव ऐसा है, और किमे बात कोनी, तू खामखा मन पर ना लेवे इस बात ने। पर तू देखिए आगे आगे, तन्ने तो इतने लाड चाह तै राखेगी, तू भी नू कहा करेगी, अक माँ, नू के करण लाग रही है, ना तन्ने काम करण दे, तेरे आगे आगे हांडेगी। मेरा परिवार घणा बढ़िया, मन्ने तेरे तै बताई तो। ना, मैं मन पे ना लेंदी बात ने, पर मन्ने थोड़ा लाग्या तो मन्ने आप ही बता दी। बस तो फिर, पर तेरे तै एक बात कहना चाहूँ, तू कदे भी शिकायत का मौका ना दिए। ना, इसा काम कदे भी ना करूँ जिसतै थारी नाड़ झुके। ठीक सै। इब यो देवो भी के, हाथ में रखोगे? हाँ, ले ले, तेरा है तो, तेरे खातर लेके आया। अच्छा ठीक सै, तू कर आराम, मैं एक बार थोड़ा काम है, वो निपटा आऊँ। ठीक। रीना, ए निक्की। हाँ माँ। आए किमे चाह पाणी बणा ल्यो बेबे, कोड दिन चढ़ रह्या है, वा सूती ना उठी के इब? को उठी है ना, रसोई में तो थी कोना, मैं भी पाणी लेकर आई हूँ, पर मन्ने इब वो बणवा ले चाह पाणी, मन्ने बतेरे दिन बणा ली। चाले होगे बेबे। ए खड़ी हो लेगी, कोनी होवे? निकी। और के, ठाओ ना, ना तो सिर पे ना बैठ जाएगी। गुल्लू रे, ओ टिंगरे। यो तो कसूती घोड़े बेच के सो है। के हो गया माँ, क्यों कलकम किलका हे री सै? अरे चा की घूंट माँ, ले, यो आ। तेरी बहू कड़े है? आड़े काम लाग री होगी, भीतर तो कोनी। भीतर कोनी? तो बाहर ने भी कोनी, बताओ सै के हो रहा है? कड़े गई? आड़े होगी। बाड़ा कानी देखी कोनी? बाथरूम में भी कोनी, बाथरूम का भी गेट खुला पड़ा है। फिर कड़े गई वा? अरे, तने बेरा नहीं, तेरे धोरे तो उठ के कड़े गई सै। मैं बताऊंगा कित सै, मेरी गेल है या। राम राम तो ठीक सै राम राम, मौसा जी। थारे धोरे जा रही थी। हाँ। तो बता के ना गई या? रात ने चली गई थी के या? शर्म नहीं आती तने? तमने आवे है शर्म? क्यों गई थी? बिना बताए क्यों जाना पड़ा इसने? थम बताओ। मौसा जी, इसी तो कोई बात कोनी हुई घर में, कोई लड़ाई ना झगड़ा ना, फिर नू कुकर गई या? और ये क्या तरह गई? अरे, अरे, थारा के काम है? तुम क्यों आए हो अड़े? के बात है? कोई और मरे ना, इतने रोण आए हो के? एक बार धक्के मारे तसल्ली कोनी आई के? अब दोबारी धक्के खाण की जी मारी सै। ओए हेलो, मेरे कानी देख, मेरे बुलाए तो आए हैं ये। हाँ, अरे के सोचा था कि या बिना बताए क्यों गई? या इसती मन्ने कही थी, बेटी बिना बताए आ जाइए, और जो काम मन्ने इससे कही थी वो काम इसने पूरा कर दिया। इब इसने अड़े थारे धोरे रहने की कोई जरूरत नहीं है। कौन सा काम है? यो काम, इस फाइल के भीतर तम दोनों भाइयां के, पापां के, गुनाहों के सारे कच्चे चिट्ठे सैं। चीख चीख के बतावे, हाथ ना दूर करे, ना ही हाथ ना पोंचे में तो काट लूंगा। चौधरी साहब, गलतफहमी होगी आपका। अरे, या तो गलती चली गई ये फाइल। गलती चली गई? तेरी पहली घरआली गेल्या के होया था, मन्ने सारा बेरा सै। पहली घरआली? मार दी। होया किमे कोनी जी, उसने तो फांसी खाई थी। हाँ। फांसी खाई थी। जिम्मेदार कौन था उसके फांसी खाण का? खुद ही थी वा। सारा काम हमने कौन सा लटकी दी? पीसा के चक्कर में तम के सोचो हो? वा पीसा के चक्कर में मार दी, मन्ने मारोगे? कितना पैसा दिया इस माणस ने? भले माणस धोरे तुमने कितना पैसा खींच के कंगाल बना दिया, उसके बाद तुमने 21 लाख रुपये मांगे, उसकी छोरी के ऊपर अत्याचार कर करके इसा माहौल पैदा कर दिया कि उसने फांसी खा के अपनी जान देनी पड़ी। बाबू, तम खामखा इनकी बातां मार रहे हो, ये ढोंगी माणस है, इनका धंधा सै। चुप हो जा, घणा मत बोले। मन्ने सारी बातां बेरा पट लिया, सिर्फ तम न्यू बच गए थे। उस टाइम में मेरे धोरे कोई सबूत नहीं था, लेकिन इब सबूत और गवाह दोनों की रोशनी में तम दोनों ने जेल की सलाखा का पाछे इसा फंसवा दूंगा, सारी जिंदगी खुला आसमान देखण में तरसोगे तम दोनों जने। अरे थारे तो वो जुर्म भी कबूल करवाऊंगा जिसका मेरे धोरे सबूत नहीं है। और जिस दिन यह सच्चाई साबित होगी अक तमने वा बहू मारी थी, उस दिन तम दोनों बूढ़ा बूढ़िया भी ध्यान रख लियो, जेल में तो तम तो मरे लिकड़ोगे और तम बूढ़े होकर लिकड़ोगे। ऐसा काम करूंगा। सबूत इकट्ठे करने के चक्कर में या छोरी इस घर में भेजी तने? हाँ। के घुट्टी प्या राखी सै इनतै? मौसा जी, तम इनकी बात चौधरी साहब, काला नाग सै यो। अच्छा, यो काला नाग सै? तू कौन से दूध का धोया ओड़ सै? तन्ने भी तो ये दो दो सपड़ोतिये पैदा कर राखे सै। अरे तम दोनों चालोगे मेरी गेल। हाँ, तम दोनों बूढ़ा बुढ़िया, कहे तो उस बहू वाला तरीका अपना लियो, फांसी खाकर जान दे लियो, नहीं तो बहुत जल्दी अपने बालकां की गेल्या तम भी जेल की सलाखा का पाछा हो जाओगे। चौधरण, देख लो ने एक बार। आगा हो ले। गुल्लू। आज बेरा पट्या, औलाद जाण का दुख। तेरे तो जेल में गए हैं, उल्टे भी आ जाएंगे के रा। मेरी दुनिया तो गई है, मेरी कदे उल्टी कोनी आवे। ये तो तन्ने माँ भी कह देंगे आके, मेरी कदे माँ कोनी कहवे। मन्ने बहुत पेट पाड़ के जामी थी, बहुत लाड करे थे उसके, हाथां पर राखी थी। और तन्ने कुछ रुपया खातर मेरी बेटी फांसी पर चढ़ण पर मजबूर। पैसे चाहिए थे ना, और मांग लेते, हम दे देते। अरे इब चाहिए, इब भी ले लो, मेरी बाहण उल्टी आ जाएगी के? अर माँ किसने बताण लाग रही है, किसने समझाण लाग रही है? जेल में गए ना, उनकी लाश आओगी, उसने भी बेच कर रुपये ले लियो बे। और तू भी किसे की बाहण है, किसे की बेटी है, पर तू ठाडे घर तै होगी। ज्यां तै इनके काबू में ना आई, जो उसकी जगह तू होती और तेरे मारते न्यू, तो तेरे माँ बाप ने कितना दुख होता, कदे अंदाजा लगाया इस बात का? दूसरे पै आंगली ठाणा बहुत आसान होवे है, किसी की गिरेबान में झांक के एक बार उसके दर्द का बेरा पाड़ना बहुत मुश्किल है। बेटी, मैं हाथ जोड़न की जरूरत ना है माँ। चल। चौधरी साहब, हो सके तो माफ कर दियो हमने। गलती ना कर रखी तमने, गुनाह कर रखा है। जरा हम दोनों तड़पण लाग रहे ना अपनी छोरी के मारे, साबत उम्र अपने बालकां के मारे तड़पोगे, मौत मांगोगे, पर वो भगवान छड़ा के मारेगा तमने, याद राखियो। स्याणी, कर दिया नाश घर का। सारी उम्र तो बेहतर पे मैं, सारी उम्र मन्ने न्यू ए, यो घर बस जाएगा, बस जाएगा, लेकिन ना, सब क्याहें का नाश कर दिया तन्ने। जिसा करया बाबू, उसा तो भरना ही पड़ेगा। सही कह गए ये। बेटा, मेरी कद्दे कोन चालण दी, मैं दब के रहा हमेशा। स्याणा, सारी गलती मेरी है, जो मन्ने इतना बड़ा कांड करवाया उस बहू का।